नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। भगवान शास्तायात सादर वन्दना। चम्पावती स्मृति मेडिटेसन जुम कार्यक्रमय् सहभागी जुयाः बिज्यानाच्वंपिं सकल सद्धर्मप्रेमी झी उपासक उपासिकापिं, थौं 2078 साल श्रावण महिनाया 5 गते झीगु अभिधर्म ब्वंकथं 150औं पटक जुल। थौं विशेष दिं कथं नं झीसं काये फु। आः झी अभिधर्म देशनालय् झीसं कना वयाच्वंगु क्रमबद्ध रूपं आः प्यंगू स्मृति प्रस्थान मध्ये कायानुपस्सनालय् अन्तर्गत आनापानसति ध्यान भावनाया विषयलय् झी थ्व उपदेश कना वयाच्वनागु जुल। उखुन्हु जिं लुमंकाः छपिन्त झी थ्व कायानुपस्सनालय् आनापानसति क्वचाय्काः इरियापथ पब्बया कथं कनी धकाः। तर जितः लिपा हाकनं लुमना वल, थ्व आनापानसतिलय् अझ नं मेगु छगू बाकी दनिगु दु का। व छगू नं छपिन्त कनी धकाः जिं बिचाः याना। थ्व सायद झी आनापानसति ध्यान च्वना बिज्याइपिन्सं गुबलें गुबलें बिचाः मयाःगु नं अवस्था दयेफु। व थें तुं आनापानसति ध्यान च्वना बिज्याःसां नं थ्व स्मरण मयाःगु अवस्था नं दयेफु, गुलिसिं याःगु नं जुइफु। अय्जुयाः मस्यू मथूपिन्त सय्केत नं, स्यूपिन्त अझ वृद्धि यायेत नं थ्व ग्वाहालि जुइ धकाः मतिइ तयाः थौं आनापानसतिलय् मेगु छगू पाखें नं झीपिं वनी धकाः बिचाः याना। आः तक झी आनापानसतिलय् गुगु भगवान शास्तां झीत आज्ञा बिया बिज्याःगु अनुसारं आनापानसति ध्यान च्वना च्वनीबलय् रुक्खमूलगतो वा, शून्यागारगतो वा आदि कथं कना बिज्याःगु अनुसारं वन जंगलय् वना वा मनूत वा जनपिं शून्य जूगु थासय् वा, व थें तुं हे वातावरण मिले जूगु थासय् कयाः गु थ्व आनापानसति ध्यान च्वनेगु इलय् थःगु शरीरयात ऋजु तयाः मुलपति थ्यनाः खव ल्हाः क्वय्, जव ल्हाः च्वय् तयाः गुगु थःगु न्हासं क्वय् व म्हुतुपतिं च्वय् सतियात तयाः सासयात दुकायेगु पिछ्वयेगु पतिं उकियात ध्यान तयाः थ्व आनापानसति ध्यान च्वनेगु यायेमाः। व थें तुं हे सोसतो व अस्ससति होशपूर्वकं हे सासयात दुकायेगु, होशपूर्वकं हे सासयात पिछ्वयेगु, थुकथं दीर्घकाल तक आश्वास प्रश्वासयात केन्द्रबिन्दु यानाः आनापानसति ध्यान च्वनाः थःगु समाधि बिस्तारं वृद्धि जुया वइबलय् लिपा थ्व सासय् विभिन्न प्रभेद कथं खने दया वइ, उकियात नं ध्यान तयेगु। गथे कि दीघं वा अस्ससन्तो दीघं अस्ससामीति पजानाति, आश्वास दीर्घ कथं वःसा दीर्घ कथं हे खंकेगु, ह्रस्व कथं वा चिहाकःगु कथं वःसा चिहाकःगु हे कथं खंकेगु। थुकथं सासयात बांलाक ध्यान तयाः दुहां वइगु नं पिहां वनीगु नं होशपूर्वकं वा स्मृतिपूर्वकं स्वया वनीबलय् अले बिस्तार बिस्तारं दुहां वइगु सास थःगु शरीर पुरा फैले जुया वनीगु स्वभावत, दुने च्वंगु सास पिहां वइबलय् नं शरीर भरि फैले जुया पिहां वइगु, उकियात नं ध्यान तयेगु। उलि जक मखु कि गुगु थ्व आनापानसति ध्यान च्वना वं वं समाधि यक्व बल्ना वइबलय् गुगु शारीरिक कथं नं यक्व हलुकपन जुया वइ, मानसिक कथं नं हलुकपन जुया वइ, संस्कार बिस्तार बिस्तारं क्वस्या वनी। अनं लिपा मन यक्व एकाग्रता जुया वइबलय्, समाधि अझ नं बल्ना वइबलय् गुगु आनापानसतिलय् वेदनानुपस्सना कथं नं झीसं याये ज्यू। व थें तुं हे चित्तया स्वभाव स्वयाः चित्तानुपस्सना नं याये ज्यू। चित्त सन्तानय् विभिन्न नीवरण धर्म आदि उत्पन्न जूसा उकियात स्वयेगु। व थें तुं हे पञ्चस्कन्ध व पञ्च उपादानस्कन्धया क्रियाकारित्व झीसं खंकेगु। थुकथं धम्मानुपस्सना नं याये ज्यू। नाप नापं अनं लिपा आनापानसति ध्यान च्वना वं वं सति, धम्मविचय, वीर्य, पीति, पस्सद्धि, समाधि, उपेक्षा कथं बोज्झंग धर्म नं थुके बिस्तार बिस्तारं उन्नति वृद्धि जुया वनी धकाः गुगु कायानुपस्सना अन्तर्गत विभिन्न धर्म कारणात सम्बन्ध तयाः छलपोलपिन्त उपदेश कने धुन। आः थ्व सारांश कथं छपिन्त हाकनं छकः लुमंकूगु जुल। थुकथं आनापानसति ध्यान वृद्धि याना वं अनं लिपा भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ। जिं थ्व पालि ब्वना हे ला सूत्रय् दु अनुसारं झी थन पावर पोइन्टय् झी दय्का मत, अय्सां नं झी लुमंकी। अनं लिपा झीसं ध्यान तयेमाःगु छु ले धायेबलय्, इति अज्झत्तं वा काये कायानुपस्सी विहरति, बहिद्धा वा काये कायानुपस्सी विहरति, अज्झत्तबहिद्धा वा काये कायानुपस्सी विहरति धाःगु अनुसारं स्वंगू कारणयात झीसं थन ध्यान तयेमाः। छगू छु ले धकाः धायेबलय् अज्झत्तं वा काये कायानुपस्सी विहरति धाःगु थः आश्वास प्रश्वासयात ध्यान तयाः गुगु आनापानसति ध्यान च्वनेगु न्ह्यःने फुक्कं विस्तृत रूपं व्याख्या याःगु जुल। अनं लिपा बहिद्धा धकाः धाःगु छु ले धायेबलय् थ्व आश्वास प्रश्वासयात गुगु केन्द्रबिन्दु यानाः झी ध्यान च्वनेगुबलय् थः नं अथे हे थ्व आनापानसति ध्यान च्वनेगु जुइ। बहिद्धा धाःगु मेपिं नं उकथं हे थ्व सासयात केन्द्रबिन्दु यानाः उकथं हे ध्यान च्वनी। व थें तुं हे थः नं कर्पिं नं उकथं हे थ्व सासयात केन्द्रबिन्दु यानाः ध्यान च्वनी धकाः होश ति। थुकिया अर्थ छु ले धायेबलय् थः जक म्हसीकेगु मखु, मेपिन्त नं म्हसीकेगु थुकिं ज्या जुइ। थःगु स्वभाव थःम्हं खनीबलय् गुगु थन कायिक कथं थ्व ज्या जुयाच्वंगु थ्व सास दुहां वइ पिहां वइ, दुहां वइ पिहां वइ कथं उकिया उप्पाद थिति भंग कथं खना वनीबलय् जि, जिगु, जिगु आत्मा धइगु स्वभाव हटे जुया वनी थें तुं हे मेपिंगु बारे नं झीसं अथे थ्व आनापानसति ध्यान मार्फत स्वये फतले जिमि मां, जिमि बौ, जिमि श्रीमान, श्रीमती, फलानाम्ह, ढिस्कम्ह धइगु गुगु पुद्गल स्वभाव खः, व्यक्तित्व स्वभाव खः, व थें तुं हे ममत्व स्वभाव खः, व हटे जुयाः अन उप्पाद थिति भंग कथं खनेदया वइ वा अनित्य दुःख अनात्म कथं खनेदया वइ। अय्‌जुयाः अज्झत्तं वा धइगु थःगु सम्बन्धं नं व ममत्व मदया वनीगु खःसा, बहिद्धा वा धइगु कर्पिनिगु कथं नं ममत्व वा, गुगु झीसं उकियात जिं धया सक्काय दिट्ठि धकाः धया ला, वा आत्मदृष्टि धकाः धया, व हटे जुया वनेत थुकिं यक्व यक्व ग्वाहालि जुयाच्वनी। अय्‌जुयाः थ्व छगू नं लुमंकेगु, आनापान सति ध्यान च्वना वनेबलय् अज्झत्तं वा थःगु बारे नं खंकेगु, बहिद्धा वा कर्पिनिगु अनं लिपा भगवान शास्तां कना बिज्यात, म्येगु स्वंगू कारण दु का, हँ? व स्वंगू कारणयात जिं लुमंकी। व छु ले धायेबलय् समुदयधम्मानुपस्सीवा कायस्मिं विहरति, वयधम्मानुपस्सीवा कायस्मिं विहरति, समुदयवयधम्मानुपस्सीवा कायस्मिं विहरति। आः थ्व छगू तसकं हे महत्त्वपूर्ण जू का। हँ? आः न्हाचःयागु पतिं ला भतिचा साधारण कथं जुल। आः थन झी पुरा हे विपश्यना जू वनी का। आनापान सति दुने विदर्शना वा विपश्यना गुकथं वृद्धि जुया वनी धकाः थुकिं यक्व झीत ज्ञान काये दु का। आः दकसिबय् न्हापां थन न्ह्यःने वइगु छु ले धायेबलय् समुदयधम्मानुपस्सीवा कायस्मिं विहरति धकाः धाःगु छु ले धायेबलय् ला झी थ्व आनापान सति ध्यान च्वना वनीबलय् समुदय, समुदय धइगु छु उत्पन्न जुइगु ला कारण। ला समुदय गय् याना जुइ, उत्पन्न गय् याना जुइ, उत्पन्न जुइगुयात नं बांलाक खंके माल आनापान सति ध्यानय्। अनं लिपा भगवान बुद्धं कना बिज्याइ, वयधम्मानुपस्सीवा विहरति। अनं लिपा उत्पन्न जूपतिं व धर्मता व्यय जुया वनेगु, विनाश जुया वनेगु गय् याना खः धायेबलय् अन निगू खंके माल। छगू उत्पन्न जुइगु स्वभाव खंके माल, छगू व्यय जुइगु स्वभाव खंके माल। अले तेस्रो कारण उत्पत्ति व व्यय नापं खंके माल। अले थ्व थुकियात झी ध्यान तये माल। बुझे जुल ला? आनापान सतिले दुने झी ध्यान च्वना वनेबलय् छगू खंके माःगु छु ले उत्पन्न जुइगु स्वभावयात खंके माल, मेगु व्यय जुया वनेगु स्वभावयात खंके माल, तेस्रोयागु छु उत्पत्ति व्यय निगू नं जुइगुयात खंके माल। आः थ्व उत्पन्न जुइगु छु खः, थ्व व्यय जुइगु छु खः धकाः आः थुइके माःगु खः। ला मुख्य झीसं आनापान सति ध्यानय् थ्व उत्पत्ति जुइगु धाःगु छु खः, व्यय जुइगु धाःगु छु खः, गुयागु अवस्थाय् उत्पत्ति जुइ, गुयागु अवस्थाय् व्यय जुइ धइगु पतिं थ्व छगू झीसं बांलाक वाःचाय्‌के माःगु जुल का। आः थ्व छगू तसकं बांलाःगु छगू प्रसंग वइ। व छुके वइ ले धकाः धायेबलय् झी संयुक्त निकायय् प्रथम आनन्द सूत्र, छपिं च्वय् बिज्याइपिं दःसा खँ ला जिं बिस्तारं धाये। संयुक्त निकायय् प्रथम आनन्द सूत्र, आनन्द भन्तेत कना बिज्याःगु पति का। ला, प्रथम आनन्द सूत्र। अले व आनन्द सूत्रय् भगवान शास्तां आनन्द भन्तेके न्यना बिज्याइ का। भिक्षु आनन्द, छपिंके सुं छम्हस्यां थथे यानाः प्रश्न न्यन धकाः धाःसा छं गय् यानाः जवाफ बिउ? ध्यान तयाः न्यना नं बिज्याहुँ हे थ्व। आनन्द भन्तेके भगवान शास्तां न्यना बिज्याइ, आनन्द, छंके सुं छम्ह मनू वयाः छंके थथे यानाः प्रश्न न्यन धकाः धाःसा छं छु गय् यानाः लिसः बिउ धकाः न्यनी। छु प्रश्न ले धकाः धायेबलय् आनन्द, थ्व उत्पन्न जुइगु स्वभाव छु खः धकाः न्यंसा गय् यानाः जवाफ बिउ? व थें तुं ब्याहा जुइगु छु खः धकाः न्यंसा गय् यानाः जवाफ बियु धकाः आनन्दयाके भगवान शास्तां न्यना बिज्याइबलय् आनन्द भन्तें नं लिसः बी, भगवान शास्ता, जिके सुनानं प्रश्न न्यंवल धकाः धाःसा, जि आनापान सति ध्यान च्वनाच्वनीबलय् उत्पन्न जुइगु धकाः धइगु छु खः ले धकाः धायेबलय् ला, उत्पन्न जुइगु मेगु छुं नं मखु, गुगु कि थ्व आश्वास प्रश्वासयागु आधारित यानाः, बांलाक न्यनानि बिज्याहुँ, आश्वास प्रश्वासयागु सास, सास दुहां वइगु, पिहां वइगु थुकेत सम्बन्ध जुयाः अन गुलि नं जितः वइगु ला अनुभव खः। थ्व सास नाप स्वापू जुया वइगु गुलि नं अनुभव खः। व अनुभव वेदना कथं जिं खंकियु। अनं लिपा व वेदना ला सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा कथं वेदना वइ। व वेदनायात म्हसीका काइ, व संज्ञा कथं वइ। गुगु व संज्ञा कथं वइबलय् अनं लिपा चेतना उत्पन्न जुइ। ला, अन चेतना धइगु संस्कार, अले व चेतना उत्पन्न जुइबलय् अन विज्ञान उत्पन्न जुइ। भगवान शास्ता, गुगु आनापान सति दुने उत्पन्न जुइगु धकाः धइगु छु ले धायेबलय् पञ्चस्कन्धयो स्वभाव नाम रूप धर्म उत्पन्न जुइ। अनं लिपा भगवान शास्ता, आनापान सति दुने व्यय जुइगु धकाः धइगु छु ले धकाः धायेबलय् अन क्षण क्षणभरि गुगु अन रूप स्वभाव नं उत्पत्ति व्यय जुयाच्वनी, वेदनायो स्वभाव नं उत्पत्ति व्यय जुयाच्वनी, संज्ञायो स्वभाव नं उत्पत्ति व्यय जुयाच्वनी, संस्कार धर्म नं उत्पत्ति व्यय जुयाच्वनी, विज्ञान धर्म नं उत्पत्ति व्यय जुयाच्वनी। भगवान शास्ता, आनापान सति दुने व्यय जुइगु धकाः धइगु थ्व पञ्चस्कन्ध खः, अथे मखुसा नाम रूप धर्म खः। भगवान शास्तां गु आनन्द भन्तें नं लिसः ब्यूगु थ्व न्यनाः तसकं लय्‌तयाः साधु, साधु, साधु आनन्द, छं लिसः ब्यू सही हे खः। थुकथं हे झीसं आनापान सति दुने उत्पत्ति जुइगु व व्यय जुइगु झीसं खंकेमाः धकाः भगवान शास्तां प्रशंसा याना बिज्यात। आः थ्व छगू जिं छपिन्त भतिचा व्याख्या यानाबी। थ्व सूत्रय् दु जुल, सायद थुलि कंसां नं छपिन्त गुलिं गुलिसित मथुइ फु का। आः बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। थ्व आनापान सति तसकं हे महत्त्वपूर्ण अवस्था का। थ्व पुरा हे विपश्यना का। ला आनापान सति दुने विपश्यना जुइपति का। आः जिं बिस्तारं न्ह्यःनेनिसें कने। व छु ले धायेबलय् आः दकसिबय् न्हापां थ्व गुगु कि पञ्चस्कन्धयो उत्पत्ति व व्यय थन सम्बन्ध जुयाच्वनी। आनापान सति ध्यान च्वनीबलय् अन छु सम्बन्ध जुयाच्वनी ले धायेबलय् बांलाक न्यना बिज्याहुँ। दकसिबय् महत्त्वपूर्ण थुइके माल का। बांलाक व थुल ला अले झीत ध्यान च्वनीबलय् तसकं अःपुइगु का। आः थन झी आनापान सति ध्यान च्वनाच्वनु का। हाला। झीपिं छु आनापान सति झी ध्यान च्वनाच्वनी। गय् यानाः ध्यान च्वनाच्वं? आश्वास प्रश्वास, आश्वास प्रश्वास। आश्वास प्रश्वासयात गय् यानाः ध्यान च्वनेगु? सोत्सतो वा अस्य सति। होशपूर्वकं सास दुकाइ, होशपूर्वकं सास पिछ्वइ। सोत्सतो वा पस्स सति। ला, होशपूर्वकं सास दुहां वइ, होशपूर्वकं सास पिहां वने, व स्वयेगु जुल का। अले थथे यानाः स्वयाच्वनीबलय् छपिन्त बिस्तारं समाधि बल्लाः वइबलय्, चित्त एकाग्रता जुया वइबलय् बिस्तारं छु खनेदया वइ ले धायेबलय् शरीर, थ्व शरीर जुल मखु ला? शरीर यो छु ला, थ्व न्हाय् नं शरीर हे खः ला, म्हुतु नं शरीर हे खः, थ्व फुक्कं दुने नं शरीर हे खः। थ्व शरीरय् सास दुहां वइगु व सास पिहां वनेगु थ्व निगू छि का। छिगु मखु ला? व छिगु धइगु छु ले? सास दुहां वइगु नं स्पर्श जुइ, पिहां वनेगु नं स्पर्श जुइ ला। सास दुहां वइगु नं पिहां वनेगु नं स्पर्श जुइगु गन ले? गन स्पर्श जुइ थ्व? शरीरय् स्पर्श ला। शरीरय् पिने वइगु सास वा व गुगु फय् ला, फय् शरीरय् वल, वयाः शरीर नाप सम्बन्ध जुल, सम्बन्ध जुइसा अन छु जुइ? छु जुइ? स्पर्श जुइ, स्पर्श। ला, व चाइमाल, बिस्तारं चाया वइ का। यक्व समाधिगत जुइ धुन ला चाइ का, व स्पर्श जुइ का। अन स्पर्श जू नं चाइ का। शरीर धकाः नं खनी वं, शरीरय्‌त सम्बन्ध जू व फय् नं खनी वं, अनं लिपा उकें स्पर्श जू नं खनी। गुगु कि उकेत छु धाइ? व झी सुरुंनिसें वने का, जिं बांलाक कने का, शरीर, अनं लिपा छु? स्पर्श, व स्पर्श निगू जोडे जुया। बांलाक न्यना बिज्याहुँ। शरीर, स्पर्श, व निगू जोडे जुया, अनं लिपा अन छु ले धायेबलय् काय विज्ञान वइ का। थ्व ला काय विज्ञान उत्पन्न जुइ। काय विज्ञान धइगु छु ले धायेबलय् शरीरत वःगु स्पर्श सम्बन्ध चित्त उत्पन्न जुल धाःगु ला। बुझे जू मखु ला? चक्षु विज्ञान धइगु छु ले? रूप सम्बन्ध चित्त उत्पन्न जुल धाःगु ला। मिखां रूप खन, विज्ञान सम्बन्ध जुल, अनं लिपा अन रूप सम्बन्ध चित्त उत्पन्न जुल, उकेत छु ले? चक्षु विज्ञान धाः। व थें तुं हे शरीर दु, शरीर नाप पिने वःपतिं फय् सम्बन्ध जुल, अन स्पर्श धाःगु व हे जुल, अन काय विज्ञान उत्पन्न जुल। काय विज्ञान उत्पन्न जुल नि, बुझे जू मखु ला? काय विज्ञान उत्पन्न जुल। अले व काय विज्ञान आः स्वंगू थन जोडे जुयाच्वंगु दु, बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। सायद छपिन्सं थ्व गनं किताबय् मन्यं नं जुइ, मस्वं नं जुइ फु, ध्यानय् मन्यं नं जुइ फु का। आः आनापानसति ध्यान च्वच्वं, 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 च्वच्वं गु थ्व शरीरय् बाहिरं वःगु सास, अथे मखुसा फय्, व फय् सम्बन्ध जुल, सम्बन्ध जुइसाथं अन काय विज्ञान उत्पन्न जुइ। काय विज्ञान उत्पन्न जुइ। तिन्नं संगति। थ्व स्वंगू कारणं यानाः ला फस्सो, ला फस्स स्पर्श वइ का। न्हाचाया फर्स व थ्व फर्स धाःगु पाः का। न्हाचाया फस्स धइगु छु ले धायेबलय् शरीरयात बाहिरं वःगु फय्, व फय्‌क स्पर्श जुइ ला। पिने वइगु फय् नं स्पर्श जुइ फु, पिने वइगु पृथ्वी धातु नं स्पर्श जुइ फु, पिने वइगु तेजो धातु नं स्पर्श जुइ फु। अय्‌जुयाः थ्व शरीरयात स्वंगू तरिकां स्पर्श जुइ का। छगू छु ले? पृथ्वी धातु स्पर्श जुइ का। छगू छु ले? तेजो धातु स्पर्श जुइ का। अले छगू छु ले धायेबलय् वायु धातु स्पर्श जुइ। आनापानसतिले स्पर्श जुयाच्वंगु छु ले? आनापानसतिले स्पर्श जुयाच्वंगु छु ले? छपिंके प्रश्न यानाच्वना, च्वयेगु नाप नापं थन थुइकेगु नं कुतः याना बिज्याहुँ। जितः व भिडियो अन याये ज्याछिंपिन्सं अन याना बिज्याहुँ। अफ याना सुम्क च्वनाच्वना बिज्याये मते। अले छपिन्त बांलाक बुझे जुइ छु। ला, भिडियो अन याये ज्याछिंपिनि अन याना बिज्याहुँ, अले जिं बांलाक छपिन्त कने। ला, आः जिं थन तकं बांलाक थुल कि मथू? अन फस्स धइगु पति निगू दु, अन निछि तरिका दु। छगू फस्स धइगु छु शरीरत सम्बन्ध जुइत नं फस्स धाइ का। शरीरत सम्बन्ध जुइगु फस्स छु ले? छु छु फस्स सम्बन्ध? पृथ्वी, तेजो, वायु। थ्व स्वंगू खँ ला, थ्व स्वंगू। पृथ्वी धातु स्पर्श रूपय् वनी का, वायु धातु स्पर्श रूपय् वनी का, तेजो धातु स्पर्श कथं वनी का। आनापान सतिले स्पर्श कथं वइ छु ले धायेबलय् वायु धातु। अन वायु धातु ला, वायु धातु नि आश्वास प्रश्वास यायेगु वायु धातु। व वायु धातु शरीरय् स्पर्श जुइ। मला, व शरीरय् स्पर्श जुइ साथै अन छु काय विज्ञान उत्पन्न जुइ का। काय विज्ञान, काय विज्ञान धकाः धइगु स्पर्शया सम्बन्ध उत्पन्न जूगु चित्तयात धाःगु। काय विज्ञान धकाः धइगु उकियात धाःगु, है। आः छु जुइ ले? तिन्नं संगति फस्सो। अन छु वल का? तिन्नं संगति धाःगु छु ले? शरीर व वायु धातु व अनंलिपा काय विज्ञान। थ्व स्वंगू सम्बन्ध जुइ साथै अन छु वइ ले धकाः धायेबलय् तिन्नं संगति फस्सो। स्पर्श वल का। व स्पर्शयात छु स्पर्श धाइ ले धकाः धायेबलय् शरीर सम्बन्ध दयावःगु स्पर्शया कारणं यानाः उकियात काय सम्फस्स धाइ। बुझे जुल? उकियात छु धाइ? काय सम्फस्स धाइ। अले व काय सम्फस्सया कारणं यानाः ला का, आः थ्व उत्पन्न जूपट्टि खंकेगु का। उत्पन्न जू धकाः खंकेगु हे थ्व का। बुझे जुल? आनन्द भन्तें नं भगवान बुद्धयात लिसः ब्यूगु छु ले, भगवान शास्ता, आनापान सतिले ला समुदय जुइगु, उत्पन्न जुइगु छु ले? काय, अनंलिपा छु ले? वायु धातु, अनंलिपा छु ले? काय विज्ञान। थ्व उत्पन्न जुल। थ्व स्वंगू सम्बन्ध जुइ धुनलाय् अन फस्स वल, फस्स नं उत्पन्न जुल। व फस्सया नां छु ले? काय सम्फस्स। काय सम्फस्सया कारणं यानाः काय सम्फस्सया कारणं यानाः उत्पन्न जुइ छु ले धायेबलय् वेदना। वेदना। वेदना ला। आः थन झी आनापान सति ध्यान च्वना बिज्याइपिन्सं होश तयेमाःगु छु ले धायेबलय्, आः छपिनि आनापान सति ध्यान च्वने च्वंच्वं छपिनि छु स्वइ ले? छ्यनंनिसें पालतलय् तक संवेदना स्वयेगु धकाः स्वयाच्वनी। मला, छ्यनय् संवेदना वल स्वल, अनंलिपा ख्वालय् संवेदना वल स्वल, ल्हातिइ संवेदना वल स्वल, अनंलिपा छातिइ संवेदना वल स्वल, तुतिइ संवेदना वल स्वल धाःगु। उलि जक स्वयाच्वना नि सा। हला, थन छु जू, गय् जू, गथे जू, छु तरिकां थ्व उत्पन्न जू, छु तरिकां थन समुदय जू धइपति ला अन मरु नि। दु ला? आनापान सति ध्यान च्वन, संवेदना स्वल। संवेदना स्वल का। मला, छ्यनय् संवेदना वल, ख्वालय् संवेदना वल, जेँय् संवेदना वल, ल्हातुतिइ संवेदना वल, स्वल, तटस्थ भाव धाल, समता भाव धाल, सिधल। ज्या सिधल ला ले? उलि याःगु ज्या सिधल ला? ज्या सिधल ला? सिधये मरु नि। उत्पत्ति जू गय् व? व ला खंके माल नि। उत्पत्ति जू हे गय् यानाः मखंकं समता भावय् पूर्ण रूपं वये फइ हे मखु। उत्पत्ति जू खंके माल, व्यय जू खंके माल। उत्पत्ति जू नं खंके माल, व्यय जू नं खंके माल। थ्व ला, थ्व उत्पत्ति जू, व्यय जूपति खंकेगु धइगु छगू वेदनायात छगू भाग अलग ब्वथलाः उकियात जक स्वयेगु मखु नि। वेदना धइगु ला छगू पार्ट जक का। बांलाक थुइका बिज्याहुँ। हे, झी थ्व आनापान सति ध्यान च्वना बिज्याइपिं संवेदनायात स्वयेगु धकाः। संवेदना धकाः धइगु गुगु थ्व पञ्चस्कन्धलय् छगू पार्ट जक का। व ला शतकरा 25, 20% जक जुल नि। मला, अझ मेगु भाग दनि नि, छु ले रूपयो भाग दनि का, संज्ञायो भाग दनि का, संखारयो भाग दनि का, विज्ञानयो भाग नं दनि नि, मरु ला? स्वयेगु धइगु वेदना छगू पार्ट जक ला मखु नि, विपश्यना धकाः धइगु व छगू भाग जक स्वयेगु ला मखु नि, खः ला? खः ला? मखु नि, विपश्यना धइगु वेदनानुपश्यना जक मखु नि सा। मेगु मरु ला? मेगु नं स्वये म्वाः ला? विपश्यनालय् दु नि। स्वये माल नि ला। अय्‌जुया बांलाक थ्व ध्यान त्यान याना बिज्याहुँ, झी यक्वसित थ्व थुइ हे मखु। ला, आः झी प्रायः अप्वः ध्यान तयाच्वंगु ला वेदनायात जक जुल नि सा। आनापानसति ध्यान च्वन, आः स्वन्हु प्यन्हु तक अभ्यास यात, अनं लिपा संवेदना स्वल। हला, संवेदना मुख्य खः। जिं बरोबर छपिन्त बाखं कनीबलय् वेदना पच्चया तण्हा नं जुइ, वेदना पच्चया निरोध नं जुइ नि, निर्वाण नं वनी। अय्‌सा वेदनाया बेसिक हे खः, तर झी विपश्यनालय् थ्व गुगु आनापानसति जुइमा, मेमेगु हे जुइमा, झी विपश्यना यायेगु धइगु खालि वेदनायात जक मखु। हला, वेदना नाप नापं अन संज्ञा नं दु, संखार नं दु, विज्ञान नं दु नि सा, मरु ला? दु ला कि मरु? दु ला? दु नि। पञ्चस्कन्ध धकाः धइगु वेदना जक मखु नि सा। ला, नामरूप धर्म धकाः धइगु पति वेदना जक मखु नि। ला, रूप धर्म ला कायानुपस्सना हे वये धुंकल अन, मला। रूप धर्म ला पुरा हे व कायानुपस्सनालय् ला आनापानसति ला फुक्क हे रूप धर्म हे खः। रूप धातु नि वला। अय्‌सा व रूप कथं उके वनी। अनं लिपा वेदना धकाः धइगु पतिं छु ले धायेबलय् व आनापानसति ध्यान च्वना वनीबलय् गुकी नामरूप धर्मय् उत्पत्ति ब्याया स्वयेगुलिं वेदना धकाः धइगु छगू पार्ट खः। ला, अले व वेदना गय् यानाः उत्पन्न जुया वइ ले धकाः धायेबलय् काय सम्फस्सया कारणं यानाः वेदना वइ। काय सम्फस्सया कारणं यानाः वेदना वइ। अले काय सम्फस्सया कारणं यानाः दया वइगु वेदना, वेदना दया वइ। वेदना गु छु वेदना वइ ले? थन जिं थ्व छकः जिं बांलाक स्पष्टीकरण याये। यक्वयात कन्फ्युज जुइ हा। छपिं यक्व ध्यानय् लगे नं जुयाच्वंपिं जूगु कारणं यानाः आः झी वेदना उत्पन्न जुल का ला। बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ थ्व, वेदना उत्पन्न जुल का। वेदना उत्पन्न जुइबलय् झीसं छु याइ? वेदनायात समता भाव तइ का। जिं भतिचा थन क्लियर यायेत जक सनागु का, छपिं थुइत। वेदना वल, व वेदनायात समता भाव तल का। वःगु वेदनायात छु याइ? तटस्थ भाव तल का। आः वःगु वेदनायात समता भाव तये धुन ला, वःगु वेदनायात तटस्थ भाव तये धुन ला, अनं उखि स्वये फइ कि मफइ? स्वयेगु लँ दु ला? दु ला? स्वयेगु लँ दु ला? दु ला कि मरु? का वेदना वल, संवेदना वल का, मला। आः छपिन्त आः हे व पति संवेदना स्वः, मनसिकार याये म्वाः, प्रत्यक्ष हे छपिन्त आः हे व वेदना स्वः रे। का वेदना वल का, मला। वेदना मवः? वेदना ला वइ नि ला, छगू न्ह्यागुसां वेदना ला वइ नि। आः फ्यतुना च्वनीबलय् वेदना वइ, न्यनीबलय् वेदना वइ, मवः? वइ, वइ नि। वइ का। वःगु वेदनायात आः तटस्थ भाव यात का। व वेदनायात समता भाव यात का। आः व समता भाव याःसाथं व वेदनायात तटस्थ भाव याःसाथं अनं उखि आः छु स्वये हो? स्वयेत छुं दु ला? हानं आनापानय् वइ मखु ला? अले हानं आनापानय् वइ। अले आनापानय् वइ ला, अनं उखि स्वयेगु ला छुं हे मदये धुंकल नि। स्वयेगु दु ला? स्वयेत छुं का, बांलाक न्यना बिज्याहुँ नि। थ्व थन्थाय् छथाय् एकदम क्लियर जुइमाःगु पति थाय्, अलमल जुइगु पति स्वया बिज्याहुँ नि। सुरुवातय् झीसं विपश्यनाय् वनीबलय् गुकी आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं झी संवेदना स्वयेगु धइगु वेदनानुपस्सना खः। व आनापानसतिलय् दुने दुगु वेदनानुपस्सना का। ला? आः छपिन्त जिं आनापानसतिलय् दुने दुगु वेदनानुपस्सना नं कने धुन। आनापानसति दुने दुगु चित्तानुपस्सना नं कने धुन। आनापानसति दुने दुगु धम्मानुपस्सना नं वने धुंकल। आनापानसति दुने अझ बोज्झंग धर्म तकं वृद्धि यायेगु कने धुन ला। आः थ्व लास्टय् ला वया आनापानसति ध्यान च्वच्वं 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 झीत संवेदना वल। व संवेदना धइगु वेदनानुपस्सनाया पार्ट जुल नि। खः ला? व ला वेदनानुपस्सनाया पार्ट मखु ला व। अले वेदनानुपस्सनालय् झीपिं दुहां वंबलय् आः वेदना वल का। छ्यनय् वल धाय्‌का, का सर्पिन्त छ्यनय् छ्यं स्यात धाय्‌का। छ्यं स्याः धायेबलय् वेदना ला खः नि, व संवेदना खः। व संवेदनायात अन अन हे तटस्थ भाव जुल धाःसा, अन अन हे समता भाव जुल धाःसा, अन उखे व वेदनालय् स्वयेगु छुं हे मरु। दु ला? सिधल ला मखु ला, क्वचाल ला? क्वचाल मखु ला? क्वचाल कि मचाल जितः वसकं धा। अन उखे स्वयेत दु ला कि मरु? व नाना जिं धाये ला? हजुर, धयाबिज्याहुँ। जिं थ्व थें अन थाय्‌लाक अनित्य खंकेगु, अनित्य खंकेगु। अनित्य खंकेत तटस्थ भाव यानाः जुइ मखु नि। हो भन्ते, व नं जुइ फु नि। व तटस्थ जक च्वन, तर व ला कन्टिन्यू हे जुयाच्वनी नि वेदना ला। वेदना ला कन्टिन्यू हे जुयाच्वनी। अले व वेदना मरय् वंपति स्वयेगु, व व्यय मखु ला व? खः। व तटस्थ च्वनले नं ला व स्यानाच्वनी अथवा खुस, मतलब प्रीति जुयाच्वनी मखु ला? व वेदना ला वइ हे च्वनी। अले व वेदना चाहिँ नि बिस्तारं मरय् वन अथवा स्वात्त मरय् वं, व चाय्‌केगु चाहिँ नि व्यय जुल मखु ला व? उत्पत्ति व्ययपति, उत्पत्ति व्ययपति। बांलाक जिं न्यना बिज्याहुँ। जिं व शब्दयात बांलाक थुइका बिज्याहुँ। तटस्थ भाव धइगु शब्दया अर्थ छु ले? समता भावया अर्थ छु ले धकाः धायेबलय् समता ला जि न्ह्याबलें नं थ्व प्रश्नयात ला जि अथे भन्ते, जिगु अनुभवं थ्व धायेगु ला? भन्ते। हजुर, हजुर। धयाबिज्याहुँ, रिना दिदी, धयाबिज्याहुँ। अनित्य व वेदना, संवेदना च्वनेबलय् संवेदना चाहिँ समता भाव ति, समता भाव च्वनेगु धकाः, झीसं समता भावय् च्वनेगु धकाः म्हुतुं जक धाये थुइका याःपति समता भाव चाहिँ व धात्थें समता चाहिँ जुयाच्वनी मखु। मनं छगू मनं समता भावय् च्वँ च्वँ धाइच्वनी, मेगु मनं चाहिँ गबलय् घन्टी थाइ, गबलय् घन्टी थाइ धाइच्वनी। व चाहिँ सकलेगु समता मखुनि का। अले समाधि क्वातुइबलय् चाहिँ व आफसे आफय् जुइपति छगू निगू क्षण वइ। अबलय् व तिनि धात्थें व जिं जबरजस्ती समताय् च्वने धकाः च्वने माली हे मखु का व। अले अयाबलय् ला कथ्याक अनित्य नं भरा धमाधम खंका यंकेगुपति प्रयास जुइगु थें च्वं का। समता धइगु आर्टिफिसियली समताय् च्वनेगुपति धात्थें समताय् च्वनेगु मखु का व। समताया क्षण चाहिँ अलग हे दइ का। जिगु अनुभवं थु। अले अबाय्‌ति चाहिँ झीसं चाहिँ एकदमै थःम्हं आफसे आफय् जुइ। अले अयाबलय् अनित्य, यक्व प्रयास याये धुंकल कि अनित्य खंका हयेगु धकाः स्यनातःगु थें च्वं का। का जिं धाये, थन जिं छकः भचा क्लियर याये का। पूर्ण रूपं समता भाव धकाः धइगु गुयागु ले धायेबलय् बांलाक थ्व छकः क्लियर यानाः न्यना बिज्याहुँ। थन न्ह्याबलें ला जिं कन्यागुलिं भतिचा फरक जुइगु थन हे का। ला, थन समता भाव वा चाहिँ तटस्थ भाव, थ्व शब्दया अर्थ बांलाक थुइका बिज्याहुँ। तटस्थ भाव धकाः धइपति गु कि समता भाव धकाः धइपति गुयागु ले धकाः धायेबलय् रियाक्सन मन्त धाःगु का। ला, बांलाक न्यना बिज्याहुँ है। समता भावय् च्वन धइगु छु ले, रियाक्सन मन्त धाःगु का। रियाक्सन मतलय् अन कर्म बने जुइ मखु का। ला, न्हू कर्म बने जुइ मखुत का। अले व समता भाव, तटस्थ भाव धइगु पूर्ण रूपं जुइगु सुइत ले धकाः धायेबलय् अरहन्त जुइ धुंकूम्ह क्रिया चित्तलय् जक जुइगु। पूर्ण रूपं। पूर्ण रूपं जुइगु गुयागु अवस्था ले धकाः धायेबलय् अरहन्त जुया बिज्याये धुंकूम्ह वसपोलयात गुयागु चित्त उत्पन्न जुइ ले धायेबलय् क्रिया चित्त उत्पन्न जुइ। व क्रिया चित्त उत्पन्न जुइम्ह व्यक्तियात यछि न्ह्यागु संवेदना वा सुखयु हे वयेमा, दुःखयु हे वयेमा, उपेक्षा वयेमा, सामिष वयेमा, निरामिष वयेमा, वं तटस्थ भाव जुइ का। तटस्थ भाव धइगु छु ले, दिट्ठे दिट्ठमतं, सुते सुतमतं जुइ धुन ला अन तटस्थ भाव जुइ। थ्व पूर्ण रूपं का। धायेबलय् रियाक्सन मन्त का। मला, क्रिया जुयाच्वनी अन, ज्याचलय् जुयाच्वनी, वेदना नं वयाच्वनी, संज्ञा नं वया, फुक्कं वयाच्वनी, तर रियाक्सन मन्त का। रियाक्सन ला मरय् धुंकल, न्ह्यागु हे वःसां नं वं रियाक्सन याइ मखु। धायेबलय् व अवस्थाय् वइपतिं धइगु छु ले धायेबलय् क्रिया चित्त का। पूर्ण रूपं तटस्थ भाव जुइ। आः झीगु थ्व तटस्थ भाव, गुया तटस्थ भाव ले? वया अवस्थाया तटस्थ भाव ले थ्व? कोसिस जक जुइ का। वया तटस्थ भाव ला मखु नि थ्व। वया समता भाव नं मखु नि थ्व। खः ला? मखु नि। शब्द जक का थ्व ला, शब्द। रिता दिदी नं धयाबिज्याःगु आर्टिफिसियल धायेबलय् थ्व ला शब्द जक नि थ्व ला। शब्द जक छ्यलाः छु याउ धइगु का ला? छ्यनय् अन संवेदना वल का तटस्थ भाव या। ख्वालय् संवेदना वल तटस्थ भाव या। मला, मछम्ह संवेदना वल तटस्थ भाव या धइगु। व ला छगू छु ले, छपिन्सं लेक्चर न्यँ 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 कण्ठ वये धुंकल का छपिन्त। छु कण्ठ वःगु ले, न्ह्यागु संवेदना वःसां तटस्थ भाव या। आः धाये नं सः नि मसः ला? आः धाये नं सः ला मगाः ला? आः न्यँ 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 धाये सये धुंकल नि। न्ह्यागु हे संवेदना वा तटस्थ भाव या। न्ह्यागु हे संवेदना वा समता भाव या। अय्‌जुयाः थ्व बांलाक थुइकि। तटस्थ भाव पूर्ण रूपं यायेत दकिसे न्हापां उके धर्मतालय् दुने दुहां वना। उके दुहां वने माल। व दुहां वना अन पूर्ण रूपं थुइके माल, खंके माल। ला वेदना वय्‌साय् तटस्थ भाव याउ मखु। तटस्थ भाव धइगु ला अन्तिमयु कार्य का व। अन्तिम अवस्थायु कार्य तिनि का व तटस्थ भाव जुइ धइगु। सुरुवातय् तटस्थ भाव धकाः धाल ला, अय्‌जुयाः जिं प्रश्न न्यनागु नि, छपिन्त संवेदना वल, वःबलय् तटस्थ भाव यात। तटस्थ भाव जुइसाथं अन दुने च्वंगु छुं नं स्वयेगु दु ला? स्वये फु ला? स्वयेगु अवस्था दु ला? मरु नि। अय्‌सा आः छु याये माल? का बांलाक ध्यान यानाः बिज्याहुँ। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं खः ला, सतिपट्ठानय् अन्तिम अवस्थाय् वसपोलं छु धया, सतिपट्ठान आनापान सतिलय् समुदय धम्मानुपस्सेवा कायस्मिं विहरति। वय धम्मानुपस्सेवा कायस्मिं विहरति। खः ला, थ्व पालि शब्द छ्यलातःगु दु, अन छु धाःगु ले, थ्व आनापान सतित छ्यलातःगु शब्द का है। थ्व हरेक कायानुपस्सनालय् हरेकलय् नं दइ, वेदनानुपस्सनालय् दइ, थ्व शब्दत दइ का ला। आः थन छ्यलातःगु छुकितले धायेबलय् आनापान सति सम्बन्धं वाया जुइगु, आनापान सति सम्बन्धं ब्याया जुइगु पति। अले आनापान सति सम्बन्धं थन समुदय जुइगु धकाः धइगु व स्वये ला माल नि, समुदय जुइगु स्वये माल। व मस्वःसे तटस्थ भाव यानाच्वनेगु ला? व स्वये मसः नि, व थुये मथू नि, मला, व स्वये नं मसः नि, व स्वये थुये मथू नि, व संवेदनायात अन तटस्थ भाव यानाच्वनेगु। व संवेदनायात अन समता भाव यानाच्वनेगु। स्वये मसः नि। अय्‌जूगु कारणं यानाः तटस्थ भावय् वयेत, समता भावय् वयेत छु याये माल? आनापान सति दुने नामरूप धर्मयो समुदय जुइगु खंके माल। समुदय जुइगु खंके नं माल, नामरूप धर्मयो आनापान सति दुने ब्याया जुइगु नं खंके माल। व फुक्कं खंके धुंकाः, व फुक्कं बुझे जुइ धुंकाः, अले लिपा तिनि का वं छु तटस्थ भाव याः वये फइ। अले तिनि का वं समता भाव याः वये फइ। आः जिं कना हे गय् याना याउ धकाः। आः जिं कना नि। आनापान सति ध्यान च्वज्वं, च्वज्वं, च्वज्वं जिं धया नि। गुकी शरीरय् बाहिरं वइगु वायु धातु सम्बन्ध जुल। ला, व दीघं वा अससन्तो दीघं व सिल ला, व पाठ क्वचाये धुंकल। व फुक्कं वने धुंकल। आः थ्व मेगु हे पार्ट का थ्व। ला, थ्व मेगु हे पार्ट, थ्व पार्टय् वये धुनेबलय् छु ले? शरीरत बाहिरं वइगु वायु धातु सम्बन्ध जुइगु, थ्व न्हासं वइबलय् सम्बन्ध जुइ धुंकी। शरीरत वायु धातु सम्बन्ध जुइ, स्पर्श जुइ। व जुइ साथलय् झीत छु वइ ले धायेबलय् काय विज्ञान उत्पन्न जुइ। काय विज्ञान धइगु अर्थ छु ले धकाः धायेबलय् बांलाक थुइका बिज्याहुँ। अन काय विज्ञान धकाः धइगु हे के शरीरयात पृथ्वी धातु स्पर्श जुयाः उत्पन्न जूगु काय विज्ञान जुइ फु, के व तेजो धातु सम्बन्ध जुयाः अन उत्पन्न जूगु काय विज्ञान जुइ फु, के अन वायु धातु सम्बन्ध जुयाः उत्पन्न जूगु काय विज्ञान जुइ फु। काय विज्ञान उत्पन्न जुइ। बुझे जुल ला? अले काय व थ्व स्वंगू नं सम्बन्ध जुइ धुनलाय् तिनि अन लिपा काय सम्फस्स वइ का। व काय सम्फस्सया कारणं यानाः अले तिनि वइ का संवेदना। संवेदना अले तिनि वइ का। अले व संवेदना वइपतियात अले तिनि झीसं म्हसीके माल। आः व संवेदनायात आः तटस्थ भावया मखुनि का। समता भावया नं आः मखुनि नि। ज्या ला दनि नि झीत। हला, स्वये माउ अझ उलिमछि दनि, थुइके माउ अझ उलिमछि दनि, बुझे जुइ माउ अझ उलिमछि दनि नि। अनं लिपा आः संवेदना वल, संवेदनायात व अवस्था आः तटस्थ भाव मखु, समता भाव मखु कि थ्व संवेदना उत्पन्न जुइ धुंकाः थ्व हे संवेदनाया अनुसारं अन छु जुइ माल? अन छु वइ? के वइत अन वयाच्वनी का। छु वयाच्वनी ले? सुख वेदना नं उत्पन्न जुयाच्वने फु, दुःख वेदना नं उत्पन्न जुयाच्वने, उपेक्षा वेदना नं उत्पन्न जुयाच्वने। थ्व का वये, थ्व छु समुदय स्वयेगु हे थ्व। स्वये माल नि, ला थ्व समुदय थ्व। थ्व बुझे जू जिं थ्व। सुख वेदना धइगु अन छु ले समुदय। दुःख वेदना धइगु छु ले अन समुदय। ला उपेक्षा वेदना धइगु छु ले अन समुदय। थ्व हे गु कि संवेदना कथं दुगु सुख दुःख उपेक्षा थ्व वेदना समुदय जुइ धुनलाय् अन छु समुदय जुया वइ ले? संज्ञा समुदय जुया वइ। संज्ञा उत्पन्न जुया वइ। वं म्हसीका काइ। ला, व म्हसीका काइ। व म्हसीका काये धुनलाय् अनं लिपा वइत चेतना उत्पन्न जुया वइ। व चेतना वइके उत्पन्न, चेतना धइगु छु ले? संखार। चेतना धइगु छु, अन संस्कार, संस्कार बने जुया वइ। व नं खंके माल। ला, व संस्कार बने जुया वइ खन वइत विज्ञान धइगु चित्त उदया वइ। आः थ्व फुक्कं छु ले? गु कि बांलाक हानं जिं धाये। थ्व फुक्कं छु समुदय, समुदय। आनापानसति दुने दया वइगु समुदय। उत्पन्न जुइगु धर्मता। छु उत्पन्न जुयाच्वं ले अन? रूप धातु सम्बन्ध जुया अन वेदना उत्पन्न जुल, संज्ञा उत्पन्न जुल, संखार उत्पन्न जुल, विज्ञान उत्पन्न जुल। थ्व फुक्क खंकेगुयात हे भगवान शास्तां छु धया बिज्याःगु? आनापानसति दुने समुदय धम्मानुपस्सीवा कायस्मिं विहरति। आनापानसति दुने थ्व नाम रूप धर्म उत्पन्न जुइगु, समुदय जुइगु खंकाः आनापानसति ध्यान च्वने सय्‌के। सुरु जुइ साथं अन समता भाव, व तटस्थ भाव मखु। थ्व खंकाः ध्यान च्वने सय्‌के। समुदय जुइगु खंकाः ध्यान च्वने सय्‌के। थन आनापानसति गनं नं मरुनि तटस्थ भाव जुइ धाःगु। आनापान कायानुपस्सनालय् थन अय्‌नं तटस्थ भाव जुइगु, समता भाव जुइगु शब्द ला छ्यलातःगु मरुनि। दु ला? छपिं सूत्र बांलाक छकः स्वयाबिज्याहुँसा। अले व संवेदनायात अन तटस्थ भाव याःगु धइगु ला मरुनि। ला, आःयात तत्कालीन छु याये माल ले? तटस्थ भाव, समता भाव धइगु ला लास्टया निष्कर्ष का व। आःयात छु याये माल? आनापानसति ध्यान च्वच्वं, च्वच्वं, च्वच्वं समुदयत खंकी। तटस्थ भाव जुइगु हथाय् चाये म्वाःनि। समता भाव जुइत हथाय् चाये म्वाःनि। थःत बांलाक बुझे मजूनि। गय् यानाः समता भावय् च्वनी, तटस्थ भावय् च्वनी। व ला अन्तिम अवस्थाय् च्वनी, व ला निष्कर्ष का व ला। मला, ध्यान च्वच्वं च्वच्वं थःत पुरा बुझे जुइ धुन लाय्‌तिनि अले तटस्थ भाव जुइ। सुरुं हे तटस्थ भाव जुइ ला मरु नि। अय्‌जुयाः आःयात छु याये माल? समुदयत खंकी हं। समुदय। अले व समुदयत खंके धुंकाः अनं लिपा हाकनं भगवान बुद्धं मेगु छगू शब्द छ्यला बिज्याइ छु ले? वयधम्मानुपस्स्येव कायस्मिं विहरति। समुदयत जक खंकेगु मखु, अनं लिपा व्यय जुइगुत खंकेगु। व्यय जुइगु पट्टित खंकेगु धइगु छु ले? न्ह्यःनेनिसें स्वये बिज्याहुँ वा। हाकनं न्ह्यःनेनिसें ला समुदय जुइगु पट्टि खंके। समुदय गनंनिसें जू ले? शरीरयात बाहिरं वःगु वायु धातु सम्बन्ध जूबलय् स्पर्श जुल। व स्पर्शया कारणं यानाः काय विज्ञान उत्पन्न जुल। हाकनं छकः रिटर्न वइ। काय विज्ञानया कारणं यानाः तिन्नं संगति फस्सो धाःगु व स्वंगू कारणं यानाः काय सम्फस्स उत्पन्न जुल। काय सम्फस्सया कारणं यानाः वेदना उत्पन्न जुल। वेदनाया कारणं यानाः संज्ञा वल। संज्ञाया कारणं यानाः चेतना वल। चेतनाया कारणं यानाः विज्ञान वल। छगुलिं छगू स्वापू जुजुं जुजुं धर्मता उत्पन्न जुल। छोटकरीं धाल धाःसा थन हरेक अवस्थाय् उत्पन्न जुयाच्वंगु छु ले? नामरूप धर्म। आनापान सति दुने नामरूप धर्म समुदय जुइगु खंकी। थुल ला? अले व हरेक नामरूप धर्म, आनापान सतिलय् नामरूप धर्म समुदय जू थें तुं गुके काय वायु धातु सम्बन्ध जुया, बांलाक आः न्यना बिज्याहुँ। काय व बाहिरं वःगु वायु धातु सम्बन्ध जुया, सम्बन्ध जू धइगु स्पर्श जुल, जुइसाथं छु वल? काय विज्ञान वल। तिन्नं संगति फस्सो। खला, छगुलिं छगुलिं वःबलय्, छगुलिं छगू थासय् थ्यं वयेबलय् न्हापांया धर्मता व्यय जुइ धुंकल। बुझे जुल ला? छगुलिं छगू धर्मतायात वःबलय् न्ह्यःने च्वंगु पति व्यय जुइ धुंकल, उप्पाद नं जुइ धुंकल, थिति नं जुइ धुंकल, भंग नं जुइ। व उप्पाद थिति भंग जुयाः हे गन वये धुंकल? काय सम्फस्स वये धुंकल। काय सम्फस्सं काय गुगु कि वेदना वःबलय् काय सम्फस्स क्वचाये धुंकल। व उत्पन्न जुयाः, थिति नं जुयाः, भंग नं जुयाः वेदनालय् थ्यने धुंकल। वेदनालय् थ्यं वये धुंकूबलय् व फुक्कं क्वचाये धुंकल। वेदना नं संज्ञा, व वेदनायात म्हसीका काइ। सुख दुःख उपेक्षा नाना प्रकारं झीसं बी, यः मयः, ज्यू मज्यू, बांलाः बांमलाः धकाः व संज्ञा वये धुंबलय् न्हाचः उत्पन्न जूगु गुगु वेदना उप्पाद थिति भंग जुइ धुंकल, सिधये धुंकल। अनं लिपा संज्ञालय् वयाः थ्व हे संज्ञाया कारणं यानाः चेतना वये धुंकल। चेतना वःबलय् अन संज्ञाया फुक्कं उप्पाद थिति भंग जुइ धुंकल। ला, थ्व अलग अलग यानाः जक कनाच्वनागु। अनं लिपा चेतना उत्पन्न जूबलय् व चेतना नं विज्ञान वये धुंकूबलय् चेतना गुलि नं अन वःपति उप्पाद थिति भंग जुल। पुरा हे अन छु जुयाच्वन? उप्पाद थिति भंग, उप्पाद थिति भंग। आनापान सति दुने व्यय जुइगु खंकी धकाः धाःगु हे छु ले? नामरूप धर्मया उत्पत्ति व्यय खंकी। नामरूप धर्मया उत्पत्ति व्यय खंकी। थ्व पूर्ण रूपं ज्ञान दत आः। अय् धइगु छु ले? समुदय जुइगु नं खन। समुदय जूपति व्यय जुइगु नं खन। ला, समुदय जुइगु नं खन, व्यय जुइगु नं खन। थ्व पूर्ण रूपं ज्ञान दये धुंकाः अनं लिपा हाकनं छु धाल? स्वंगू कारण दनि अझ। स्वंगू। समुदयवयधम्मानुपस्सेव कायस्मिं विहरति। न्हाचः समुदय जुइगु जक बांलाक झीसं स्वयावन। अनं लिपा व्यय जुइपति स्वयावन। आः छेँछेनय् उत्पत्ति व्यय, उत्पत्ति व्यय खंकी हं। स्वंगू, स्वंगूले, तेस्रोयोले। उत्पत्ति व्यय, उत्पत्ति, क्षणिक, क्षणिकं जुइपति खंकी हं। उत्पत्ति जुइ नं खंकी, व्यय जुइ नं खंकी, उत्पन्न जुइ व्यय खंकी। थथे यानाः पूर्ण रूपं आनापान सति दुने नामरूप धर्मया उत्पत्ति व्यय थथे यानाः पूर्ण रूपं खंकीबलय् यदि खन धाःसा, हे, अय्‌नं खंसा, अय्‌नं बुझे जूसा, अय्‌नं थूसा, आः छ्यले जिल का। छु छ्यले जिल? का आः तटस्थ भावय् च्वंसां जिल का। तर थ्व तटस्थ भाव पूर्ण रूपं मखुनि का। अझ नं मखुनि थ्व पूर्ण रूपमा तटस्थ भाव। जिं थ्व शब्द छ्यलु बुझे ला, तटस्थ भाव धयो छु, तटस्थ, तटस्थ, तटस्थ यो गथे खः अथे, मतलब गथे खः व स्वभावं थुइकाच्वने। गथे खः अथे खः धकाः थुइकाः पूर्ण रूपं ज्ञान दइगु अवस्थाय् यथाभूत ज्ञान धाःगु नं वये मखु ला, यथाभूत। भूत धाःगु जूगु, यथा धयो ला गथे खः अथे जूगु खंक्यु। गथे खः अथे जूगु खंक्यु धयो हे अरहन्त फलय् थ्यनीबलय् थ्यनी। मखु? मखु? धर्मतायो गथे खः अथे धयो पूर्ण रूपं ज्ञान दइगुबलय् अरहन्त मार्गय् नं मखुनि अझ, अरहन्त फलय् थ्यनी। अय् धयो छु ले? धर्मतायो गथे खः अथे धयो छु ले? धर्मतायो गथे खः अथे धयो अनित्य, दुःख, अनात्म। अनित्य, दुःख, अनात्म। मला, धर्मतायो गथे खः धयो अथे मखु ला? ला, संस्कार धर्मयो गथे खः अथे खः धकाः खंक्यु छु ले? गथे, गथे खः, अनित्य खः, गथे खः, दुःख खः, गथे खः, अनात्म खः। आः गथे धयो हे अय्‌सा। मला, अनित्य खः, दुःख खः, अनात्म गथे। आः अथे खंके माल नि, अनित्य खः, दुःख खः, अनात्म खः। व पूर्ण रूपं ज्ञान दयो सित सोतापन्न सकृदागामी जूपिन्त नं दइ मखु। व पूर्ण रूपं ज्ञान दयो अरहन्त फलय् थ्यनी मानि का। अरहन्त फलय् थ्यंम्ह तिनि का, अले पूर्ण रूपं धर्मतायात, वेदनायात जुइमा, संज्ञायात जुइमा, संखारयात जुइमा, न्ह्यागुयात जुइमा, अले तिनि पूर्ण रूपं तटस्थ भाव याये फइ। अले एक्सन जक जुइ का, क्रिया जक जुइ का, क्रिया जक जुइ, क्रिया मात्र जुइ। अय् जुया, अय्‌नं तटस्थ भाव याये फु कारणं यानाः अरहन्तपिन्त क्रिया चित्त उत्पन्न जुइ धाः। आः झीत उयाउ चित्त खः हे मखु नि, न्ह्याक्व तटस्थ भाव याये रे। उयाउ चित्त उत्पन्न जुइ ला झीत? व ला वचन जक, शब्द जक व तटस्थ भाव धाः। व ला झी छ्यौपलि शब्द जक व तटस्थ भाव। गन तटस्थ भाव जुइ व ला? जुइ हे मखु, गु हालतय् हे जुइ मखु तटस्थ भाव। धायेबलय् ला, जिं धाःगु बुझे जू ला, तटस्थ भाव धइगु अय्‌सा व दु नि, लास्टय् निष्कर्ष खः। ध्यान च्वच्वं च्वच्वं ज्ञान प्राप्त जुइ धुन ला, अनं लिपा व पूर्ण रूपं तटस्थ भाव जुइत छु जुइ माल? दिट्ठे दिट्ठमत्तं जुइ मानि का। सुते सुतमत्तं जुइ मानि का। गन्ध सुगन्ध वल वल मात्र जुइ मानि, अले जक तटस्थ भाव जुइ का। मला, नल नल मात्र जुइ माल का। ला, का आः झी व छुं नं अन समुदय धर्म नं मखं अन, नःसां मखं, त्वंसां मखं, स्वःसां मखं, न्यंसां मखं, न समुदय जू खँ, न व्यय जू खँ, आः छुं नं मखंसे का, छु, मिखां रूप खनीबलय् तटस्थ भावय् च्वं। न्हाय्पंयात शब्द ताइबलय् तटस्थ भावय् च्वं। थ्व शरीरय् ध्यान च्वनाच्वनीबलय् वा फितनाच्वनीबलय् न्ह्यागु हे वेदना वःसां नं तटस्थ भावय् च्वं। च्वने माः वा च्वं धयां च्वने फइ ला? का च्वने फु ला? का द धाःसा छपिं च्वने फु कि मफु? भन्ते, जिं छगू अनुभव सेयर याये ला भन्ते? ज्यू। भन्ते, छेँय् न्हिं न्हिं ध्यान च्वनेबलय् ला मजू, मखु ला, ध्यान शिविरय् च्वनेबलय् यक्व यक्व घण्टा फ्यतुइबलय् ला यक्व स्याइ, त्यानुइ अनेक जुइ। अले तटस्थ भावय् च्वँ धकाः धाइ। अले तटस्थ भावय् च्वनेमाः धकाः थुइकाः तटस्थ भावय् च्वने, तटस्थ भावय् च्वने धाःसां नं मनं चाहिँ बने यायेत स्वयाच्वनी, तर छगू मनं चाहिँ गबलय् घन्टी थाइ, गबलय् घन्टी थाइ जुयाच्वनी। अज्याःगुयात चाहिँ व जिं आर्टिफिसियल्ली धइजक च्वनागु थें च्वनी। तर यक्व चाहिँ ध्यानय् तताःहाकः च्वनेबलय् चाहिँ गज्याःगु अनुभव जुइ धायेबलय् यक्व हे दुःखद वेदना वःसां, न्ह्याक्व हे स्यानाच्वंसां, व स्यानाच्वंगु खनाः चाहिँ छप्ति हे दिक्क मचासे चाहिँ व स्याः स्वस्वं स्वस्वं उके स्याःगुलिं थःत छप्ति हे दुःख मतायो अय् मोमेन्ट्सत नं यक्व वः का दु नि। समाधि क्वातुइबलय् व सिटिङ बांलाइबलय् अले स्यानाच्वने यः यः जुयाच्वंसां नं व मनं चाहिँ घन्टी थायेमा, घन्टी गबलय् थाइ। माइक अफ जुल का म्वाःल हे, आः झी लिपा सम्बन्ध जुइ। तर जिं थ्व कन्टिन्यूपति छपिन्सं बांलाक थुइका बिज्याहुँ। थ्व जिं थ्व कनु छु ले धायेबलय् ध्यानय् सुरुवात जुइपिं रिना दिदीं धयाबिज्याःगु ला व गन तक मिले जुल धकाः धाःसा ध्यान च्वनाः यक्व अनुभव दये धुंकूपिं, पर्फेक्ट जुइ धुंकूपिंगु अवस्था हे का व रिना दिदीं धयाबिज्याःगु। हला, सुरुइ ध्यान च्वना बिज्याइपिन्त, हला, न्हापांयु 10 दिन शिविरय् जुइमा वसपोलपिन्त थ्व तटस्थ भाव धयां, समता भाव धयां छुं हे भ्यालु दइ मखु। जिं उलि जक हे धायेत्यनागु का। व तटस्थ भाव, समता भावय् वये फइगु छु ले धायेबलय् यक्व ध्यान च्वनाः अनुभव दये धुंकूपिन्त थ्व शब्द मिले जू। जिं धयागु बुझे जू? थ्व, अय्‌जुया विपश्यना यायेत, विपश्यना याः वनेत ला सुरुइ तटस्थ भावय् च्वना वा समता भावय् च्वना याये फु ज्या मखु का। जिगु बिचाः व हे का। अय्‌जुया सुरुइ तटस्थ भाव मखु, समता भाव नं माल फक्क मालेमाः। विपश्यना धयागु छु ले? दुने दुहां वनाः टुक्रा टुक्रा यानाः फुक्क फुक्क स्वयेमाः। अय्‌नं स्वयाः तिनि का। हला, अय्‌जुया थ्व समता, सुरुवातयु समता भाव, तटस्थ भाव धयागु अन छु ले धायेबलय् समाधि थें च्वं का। समाधि, समाधि दय्‌केत ज्यू का व। बुझे जू? वःगु वेदनायात, संवेदनायात तटस्थ भाव धयागु अन विपश्यना मखु व। व तटस्थ भाव विपश्यना हे मखु। व तटस्थ भाव धयागु, समता भाव धयागु व विपश्यना मखु, अन ला समाधि बल्लाकेत ज्यू का। सुरुवातय् 10 दिन शिविर जुइमा, निकःयु जुइमा, मला अन समाधि बल्लाकेत ज्यू। ला समाधि बल्लाकाः अले दुने दुहां वनाः स्वःवनेमाल। छु स्वःवनेमाल? समुदय जुइगु नं स्वःवनेमाल, व्यय जुइगु नं स्वःवनेमाल। अय्‌नं बांलाक स्वया वनीबलय् अले तिनि झीत बांलाक बुझे जुइ। का जिं यक्व थुके कनाच्वने मखु। छपिन्त बुझे मजूसा जिके प्रश्न न्यना बिज्याहुँ लिपा, जिं हाकनं उकेत स्पष्टीकरण याये। हला, का आः निगू स्वंगू स्वंगू नं, थन नं स्वंगू दु ला। छगू छु ले? आनापानसति ध्यान च्वना वनीबलय् ला नाम रूपयु समुदय खंकाः आनापानसति ध्यान च्वँ। आनापानसति ध्यान च्वनीबलय् नाम रूप धर्मयु व्यय जुइगु नं खंकाः ध्यान च्वँ। आनापानसति दु थ्व। सूत्रय् दुने दुपतिं थ्व। जिं दय्‌काः धयाच्वनागु खँ हे मखुनि। जिं पालि नं ब्वना क्यनागु दु नि। आः उकेत छुं हे वास्ता मयासें, सूत्रय् दुगु व धर्मतायात छुं हे वास्ता मयासें, झी मं दुथि ध्यान च्वना ला मजिल नि। ज्यू ला? थुके ला दये दु नि सा। सूत्रय् ला दये दु नि थ्व। ला? का, व छगू जुल, ला? का, अनं लिपा मेगु पतिं छु धकाः धयाबिज्याःगु ले धायेबलय्, आः थ्व गुकी थुयागु अवस्थाय् झीपिं थ्यनीबलय्, अय् धकाः धयागु छु ले, आनापानसति ध्यान च्वनाः समाधि जिं न्हाचः सुरुंनिसें कनागु नं थ्व कारणं हे का। थ्व थासय् वयेत ला व फुक्क पुरा याना वये माल का। थ्व ला फुक्कं पुरा याना वये माल नि। न्ह्यःनेनिसें जिं कना नि, रुक्खमूलगतो वा शून्यागारगतो वा धकाः सुरु यानागु ला जिं। अय्‌यानाः सुरु यानाः अनं लिपा सो सतौ अस्सति होशपूर्वकं सास थुकायेगु पिछेगु यानाः दीघं वा अस्ससन्तो, ह्रस्सं वा अस्ससन्तो उकेत फुक्कं खंकाः अनं लिपा आनापानसति दुने कायानुपस्सना, आनापानसति दुने वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सना, बोज्झंग धर्म तक व फुक्कं क्वचाय्‌के धुंबलय् अले तिनि का विपस्सना याये फइ। अले तिनि का विपस्सना याये फइ। छु विपस्सना याये धाःगु? आनापानसति दुने नाम रूप धर्म उत्पन्न जुइगु स्वभाव नं खंके, आनापानसति दुने नाम रूप धर्म ब्याहा जुइगु नं खंके। थ्व ला लास्टया स्टेज का। आः थ्व फुक्क क्वचाये धुन ला, मला, आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं नाम रूप धर्मया उत्पत्ति व्यय, उत्पत्ति व्यय, उत्पत्ति व्यय, व बांलाक क्लियर जुइ धुन ला, खंके फत ला, अनं लिपा भगवान शास्तां कना बिज्याइ। गथे ले धकाः धायेबलय् थुकथं थःगु चित्त समाधिगत यानाः प्रज्ञानं गुगु व धर्मताया छु नामरूप धर्मताया उप्पाद थिति भंग खंकाः वा अनित्य दुःख अनात्म खंकाः अन इत व ज्ञान दया वयेत ला अन समाधि दइ। सुरुइ दइगु समाधि समथं पावय् जुइगु समाधि। आः वइगु समाधि विपश्यना वइगु समाधि। व विपश्यना वइगु समाधि च्वनाः अन व वसपोलं छु याना बिज्याइ ले धायेबलय् न च किञ्चि लोके उपादीयति एवम्पि खो भिक्खवे भिक्खु कायानुपस्सी विहरति। पूर्ण रूपं धाल धाःसा, थन सूत्रय् दुपति जिं ब्वना हःसा, अत्थि कायोति पनस्स सति पच्चुपट्ठिता होति यावदेव ज्ञानमत्ताय पनिस्सतिमत्ताय अनिस्सितो च विहरति न च किञ्चि लोके उपादीयति एवम्पि खो भिक्खवे भिक्खु काये कायानुपस्सी विहरति। भिक्षुपिं, थुकथं का आनापानसति दुने नामरूप धर्मया ला समुदय नं खंका, नामरूप धर्मया व्यय नं खंका, थुकथं ध्यान च्वना वनेबलय् वइत अझ नं समाधि बांलाना वइ। व छु ले? विपश्यना पावय् जुइगु समाधि। व समाधि पावय् जुइबलय् अन वसपोलं आः न्हाचः धइगु शब्द चित छ्यल ज्यू। गुगु उयाउ थासय् च्वना व तटस्थ भाव कथं समता भावय् च्वना लोक नाप सम्बन्ध जुइ मखु। लोक नाप सम्बन्ध जुइ मखु। लोक नाप सम्बन्ध जुइ मखु अर्थ छु ले? रूपय् वयेमा, रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श। थ्व न्ह्यागु हे बाहिरं वइगु आरम्मण नाप अन वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान कथं थ्व धर्मताय् ले गुम्ह व ध्यान योगी व्यक्ति ला निगू धर्म अलग जुइ, निगू धर्म अलग जुइ। अय् धइ छु ले? यः, यः, यः धकाः रागं आसक्ति जुइ मखु। मयः, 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 मज्यू, मभिं, अप्रिय जू, चित्त बुझे मजू धकाः द्वेषं नं ग्रहण याइ। धायेबलय् निगू ग्रहण त्वःती। छगू छु ले? लोभं याइगु ग्रहण नं त्वःती, द्वेषं याइगु ग्रहण नं त्वःती। ग्रहण धइगु छु? ज्वनेगु, ज्वनेगु। व ज्वनेगु निगूयात नं वं त्याग याइ। थ्व ला यछि न्यागू वेदना वयेमा, यछि न्यागू संज्ञा वयेमा, यछि न्यागू संस्कार वयेमा, यछि न्यागू चित्त उत्पन्न जुइमा, मला, न्ह्यागु हे तरिकां वःसां नं वं छु ले? रागं नं ज्वने मखुत, द्वेषं नं ज्वने मखुत। व निगूपाखें अलग जुयाः विपश्यना योगी वा विपश्यनाय् लगे जुइम्ह गुम्ह व ध्यान योगी नं थ्व निगूयात अलग जुयाः व आनापानसति ध्यानय् च्वनी। भिक्षुपिं, उयाउ अवस्थाय् वइगु मन प्रसन्न जुइ, प्रसन्न जुइ, प्रशब्दि जुइ, प्रीति जुइ, सुख जुइ, प्रशब्दिं प्रशब्द जुयाच्वनी। मेगु छुं हे दइ मखु। खाली जुइ। लोक नाप छुं हे कायेगु ब्यूगु सम्बन्ध हे मरु। पूरा हे अलग जुयाच्वनी। थ्व ला व आरम्मण, जिं थन आरम्मण धकाः छ्यली, संवेदन धकाः जिं छ्यली मखु, छाय्धाःसा संवेदना जक मखु। वःवःगु आरम्मणयात ला आः छु जुइ ले? आः याये फइ का, इत समता भावय् च्वंसां, तटस्थ भावय् च्वंसां, मला व च्वने धुन ला वसपोलयु मन छु जुइ? प्रसन्न जुइ, प्रशब्दि जुइ, प्रीति जुइ, आनन्द अनुभूति जुइ। उयाउ अवस्थाय् वसपोलयात गुयाउ अनुभव जुइ ले? ओहो, निर्वाण धइगु थ्व हे खः ला धकाः ले उइत बुझे जुइ। उयाउ अवस्थाय् उइत ला, उयाउ अवस्थाय् थ्यनीम्हय्सित ला, गथे निर्वाण अनुभव यानाच्वंगु खः ला धकाः उयाउ तक सम्झे जुइ। उलि मन शान्त जुइ, उलि मन हलुक जुइ, उलि मन प्रीति उत्पन्न जुइ, उलि मन सुखं परिपूर्ण जुइ, उलि मन आनन्द जुइ। तर उइगु लागि क्षणिकं निर्वाण प्राप्त जू अनुभूति जुइ, निर्वाण खः थें नं अनुभूति जुइ, तर पूर्ण रूपं निर्वाण व मखु नि। आः गुयाउ अवस्थाय् जक थ्यनाच्वं, लोक नाप छुं सम्बन्ध मरु, रागं नं सम्बन्ध मरु, द्वेषं नं सम्बन्ध मरु। तर पूर्ण रूपं ला मजूनि नि, जू ला? व अवस्था जक जू खः वला। हाकनं ध्यानं दना वये धुन ला, मला, ध्यानं दना वये धुन ला, न्हाचःयु अन सुख नं मन्त, प्रीति नं मन्त, आनन्द नं मन्त, फुक्कं मन्त का। अन भान्साय् वनेबलय् फुक्कं सिधये धुंकी। छपिं अन अफिसय् अन थ्यं वनेबलय् फुक्कं सिधये धुंकी। अन लँय् वंवं हे फुक्कं सिधये धुंकी। सुं छम्ह नापलात ला व नाप अन ल्वाये माल ला, हाले माल ला, व फुक्कं सिधये धुंकी। छेँय् च्वंम्ह नाप अन गडबड जुइ धुन ला अन फुक्कं सिधये धुंकी। व ला अन ध्यान च्वनाच्वंगु अवस्थाय् जक अनुभव जू खः। मखु ला? खः ला कि मखु? व ला व ध्यान च्वनाच्वंगु अवस्थाय् जक अनुभव जू नि। अन दना वये धुंकाः ला मदये धुंकल नि। अय्जूगु कारणं यानाः कनाच्वना छु ले धायेबलय् पूर्ण रूपं झीत तटस्थ भावय् वये फइगु, समता भावय् वये फइगु गुबलय् क्रिया चित्त वयेबलय् तिनि का। व ला क्षणिक जक का। थुलि तक जिं थौं आनापानसति भतिचा बाकी दनिगु पति जिं थौं यानागु खः। ला छकः सकसिनं छकः साधुकार बिया बिज्याहुँ। साधु, साधु, साधु। अय्सा आनापानसति नं एकदम गम्भीर धकाः थुइका बिज्यात नि। यक्वसिया बिचाः आनापानसति सास दुकायेगु, पिछे दुकायेगु, पिछे धकाः बिचाः यानाच्वनीसा। खः भन्ते। भन्ते, प्र्याक्टिकल जूबलय् अःपु थें च्वं, आः थ्व थुइकेबलय् ला आनापान तसकं थाकुया वल का भन्ते। आनापानसति थाकुका बिज्याये मते। थ्व आनापानसति छगू थुल ला मेगु फुक्कयात नं लागू जुइ नि। छाय्धाःसा आनापानसति दुने वेदनानुपस्सना कने धुन। वेदनानुपस्सना वइबलय् व फुक्कं अथे हे खः। आनापानसति दुने चित्तानुपस्सना कने धुन। चित्तानुपस्सना ला कनेबलय् व नं फुक्कं अथे हे वइ। आनापान सतिले धम्मानुपस्सना वये धुंकल। ला व नं व्याख्या याना छोटकरी। धम्मानुपस्सनाले फुक्कं वये खः। आनापान सति केन्द्रबिन्दु याना प्यंगू स्मृति प्रस्थान कनाच्वनागु थ्व। व नाम रूप दुनि, व समुदययो पति थौं चाहिँ नि समुदययो दर चाहिँ नि न्हू ताल का दुनि, समुदययो स्वयेगु पति धयाबिज्याःगु पति। व नाम रूप स्वयेगु गय् याना स्वयेगु भन्ते हो। व भचा व्याख्या याना। व भचा व्याख्या याना। अय्‌जुयाः ला जिं बांलाक ध्यान तयाः न्यनाबिज्याहुँ धकाः धयागु ला। च्वय् हथाय् चाये माःनि थुइके माः छु। छपिं आमके च्वयां थुइ मखु, जिं स्यू। थुइके ने माल का। गय् याःगु ले जिं न्हाचः कना नि, का झी आनापान सति ध्यान ज्वनाच्वंगु दु। का जिथाय् स्वयाबिज्याहुँ, जिथाय् स्वयाबिज्याहुँ। आ, च्वये मते। च्वयेगु रोके यानाबिज्याहुँ। फुक्कं थुके स्वयाबिज्याहुँ। हाला, झी आनापान सति ध्यान ज्वनाच्वन। ला, आ, झी व दीघं वा असस्सं वा धयागु न्हापाया पाठ वने धुंकल नि ला फुक्कं। वने धुंकल नि। आ मेगु हे पाठया छु ले कनागु धायेबलय् ध्यान च्वच्वं, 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 आ छु खनेदय्‌का हे माल ले धायेबलय् पिने वइगु फय्, पिने वइगु फय्‌त छु धाइ? वायु धातु। व वायु धातु दुने दुहां वइबलय् छपिन्त स्पर्श जुइगु अनुभव दइ कि मदइ? खंकी हं। उकियात खंकी हं। गथे कि दीर्घ आश्वास खंकी धाःथें तुं, गथे व छोटकरीया आश्वास खंकी धाःथें तुं, थुकियात नं खंकी। शरीरय् थन न्हासं दुने पिने वइगु वायु धातु वइबलय् स्पर्श जुल खनी नि मखनी? चाःहिल कि मचाःहिल? चाःहिल। शरीर थन दु, पिने वःगु वायु धातु नं दु। व वायु धातु वल धइगु झीत चाल मखु ला? वायु धातु वल, सम्बन्ध जुल, स्पर्श जुल। शरीरयात वायु धातु स्पर्श जुल। स्पर्श जुल चाल कि माल नि? गथे कि छपिन्त मेगु मेगु संवेदना वःबलय् चाय्‌की थें थ्व नं ला चाय्‌के माल नि। हला, थ्व नं ला चाय्‌के माल नि। शरीरत वायु धातु स्पर्श जुल धइगु व नं चाय्‌के माल। चाइ नि सा। चाय्‌के, चाइ का। ध्यान ज्वनाच्वंपिं ला चाइ का। आ, मेपिन्त ला कन्यु जक जिथें जुइ, चाइ का। व चाये धुन ला गुगु कि व शरीरय् पिने वःगु वायु धातु स्पर्श जुइ धुन ला व स्पर्श जुल धइगु पतिं खंकेगु चित्त छु ले? व चित्त छु ले? व चित्तया नां छु? काय विज्ञान। काय विज्ञान। व चित्तया नां छु ले? काय विज्ञान। चित्तं खन नि सा। ला शरीरय् पिने वःगु वायु धातु स्पर्श जुल धइगु, ला स्पर्श जुल धइगु चित्तं खंकल। व चित्तया नां छु ले? काय विज्ञान। काय विज्ञानं नं खंके माल नि। ला काय विज्ञानं नं खंके माल, शरीर नं खंके माल, पिने वःगु वायु धातु नं खंके माल, खंके माल, यो चाय्‌के माल। मिखां खनेबलय् खः हे मखु नि। ला स्वंगू नं वल। अले व स्वंगूया कारणं यानाः मखु ला छपिन्त काय सम्फस्स वइ। काय सम्फस्स वइ उकिं नि। व काय सम्फस्सयात नं खंके। काय सम्फस्सयात नं खंके। अले व काय सम्फस्सया कारणं यानाः तिनि ला खः नि छपिन्त संवेदना उत्पन्न जुइ। मला, व संवेदना उत्पन्न जुइगु, व हे सम्फस्सया कारणं यानाः खः नि। ला, अय् जुयाः थ्व काय सम्फस्स धकाः धइगु पतिं बांलाक न्यना बिज्याहुँ, थ्व काय सम्फस्स धकाः धइगु पतिं ला शरीरय् गन गन उत्पन्न जूगु वेदना मखु थ्व। छ्यनय् उत्पन्न जूगु वेदना मखु थ्व। ल्हातुतिइ उत्पन्न जूगु संवेदना मखु थ्व। व संवेदनायात स्वयेगु पति मखु थ्व। अन संवेदना धइगु छु ले धकाः धायेबलय् काय सम्फस्स धाःगु अन छु ले धायेबलय् काय तिन्नं संगति, तिन्नं संगति फस्सो धाःगु। तिन्नं संगति जूगु छु ले? शरीर, वायु धातु, लिपा चक्षु विज्ञान, थ्व स्वंगू ज्वरय् जुयाः उत्पन्न जूगु काय सम्फस्स। व काय सम्फस्सं उत्पन्न जूगु वेदना। शरीरय् गन गन दुगु वेदना मखु थ्व। थ्व उकिं झीत थन शरीरय् वेदना दयाच्वं, व वेदनायात स्वयेगु मखु थ्व। व संवेदना मखु थ्व। थ्व संवेदना छुकिया आधारित उत्पन्न जू संवेदना ले धायेबलय् काय सम्फस्स हेतुं उत्पन्न जुइगु संवेदना। व संवेदनात खंके धाःगु। अनं लिपा व संवेदनाया कारणं यानाः अन संज्ञा उत्पन्न जुइ। व संज्ञायात खंके हं। व संज्ञा नं अनं लिपा वइ, चेतना वइ। व चेतनाया कारणं यानाः विज्ञान वइ। समुदयत स्वयेगु धाःगु। आः थ्व फुक्कयात नं छु छोटकरीं छु धाइ ले, आः थ्व न्यागू उलिमछि दु नि थ्व ला ज्या। हो, व फुक्कयात नं छोटकरीं छु धाइ, नाम रूप धर्म समुदय स्वयेगु धाःगु। ए, व फुक्कयात छगू नाम रूप धाःगु जुल का। अझ नाम रूप नं मधासे व फुक्कयात नं छगुलिं धाःसा छु ले पञ्चस्कन्ध समुदय जुइ धाइ। व थुल भन्ते। भन्ते, अले व तेजो धातु धकाः दु नि, आः झी व सिक्क क्वान वइ नि, म्हमि एकदम क्वान वइ, गबलें व छधी जू थें जुयावनी यो, व चाहिँ नि स्पर्श। व शरीरय् दयावइगु संवेदना, व म्यू हे पतिं। व सम्फस्स मखु का, मखु ला भन्ते। न्या, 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 जिं धयाथें। शरीरय् जिं धयानि छ्यनय् दयावइगु संवेदना, ख्वालय् दयावइगु संवेदना, जँय् दयावइगु संवेदना, ल्हातुतिइ व संवेदना म्यू हे का। अन झीपिं अन सम्बन्धय् मजुइनि। आः सम्बन्ध जुयाच्वंगु छुके आनापान सतिं उत्पन्न जुइगु संवेदना। आनापान सति दुने उत्पन्न जुइगु संवेदना। व संवेदनाया समुदय खंके धाःगु का। समुदय। छु ला? आः शरीरय् न्यंकनं दुपति संवेदना स्वयेबलय् अलगै दु नि व ला। आः ध्यान च्वनाच्वंगु आनापान सति। मला? ध्यान च्वनाच्वंगु झी आनापान सति नि। मला? अले व ध्यान च्वनाच्वंगु आनापान सतिले छ्यनंनिसें अन क्वय् स्वयेगुपति धइगुपति आनापान सतित रोके यानाः शरीरय् न्यंकनं दयावइगु संवेदना स्वयेगु जुल का। वले म्यू हे जुल नि व ला। खः भन्ते। आनापान सति ला ब्लक जुइ धुंकल नि अन। अन छ्यनय् संवेदना स्वःबलय् ला आनापान सति ला छखे वने धुंकल नि। वने धुंकल। आनापान सति ज्या हे मजुइ धुंकल नि। आः जिं थ्व कनाच्वना छु ले धायेबलय् आनापान सति दुने हला, आनापान सति अन क्वाः वःगु जूसा ला अन छु ले तेजो धातु अन खंके माल का। छ्यनय् अन, छ्यनय् च्वंगु तेजो धातु स्वयेगु मखु नि। पुलिइ च्वंगु धातु स्वयेगु मखु नि। आश्वास प्रश्वासय् तेजो धातु सम्बन्ध जुयाः अन उत्पन्न जुइगु गुगु सम्फस्स खः, व सम्फस्सयात खंके माल। व सम्फस्सया कारणं यानाः अन वइगु संवेदनायात खंके माल। अन संवेदनाया कारणं यानाः संज्ञा वल, संज्ञाकथं संखार जुल, संखारकथं विज्ञान। थ्व पुरा हे छु ले आनापान सति नाप स्वापू जुयाच्वंगु नामरूप धर्म। आम चाहिँ नि अनुभव याये मानिगु जुल का। आजकल आः याबलय् चाहिँ नि व चाय्‌केगु स्वये का भन्ते। अय् जुया झी थन जिं कनाच्वने। आनापान सति ध्यान च्वने, आश्वास प्रश्वास, आश्वास प्रश्वास धाल। लिपा जूबलय् आश्वास प्रश्वासत फुक्कं छखे तल। छखे तयाः आः ध्यानय् लगे जुल। मला, आनापान सति ला ब्लक जुल नि। छखे लाः वल नि। अले झी मेगु मेगुलिइ ध्यानय् लगे, मेगु मेगु ध्यानय् लगे जूबलय् मेगु हे ध्यान खः। आनापान सति ला सम्बन्ध मजुइ धुंकल नि। अले थन छु यानाच्वन धकाः धायेबलय् व नं थुइका बिज्याहुँ। आनापान सतियात झी अभ्यास यानाच्वंगु गथे ले धायेबलय् विपश्यना ध्यान च्वं वनेत आनापान सति छगू समाधि दय्‌केत जक यानाच्वंगु जुल का। मला, आनापान सति ध्यान च्वना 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 चित्त समाधि जुल। समाधि जुइ धुन ला उकियात छखे तल। अले गुरु वेदनानुपस्सना याः वनेगु ला, धम्मानुपस्सना याः वनेगु ला, संवेदना स्वः वनेगु ला, छु छु याः वनेगु, अले याः वनेगु। व मेगु हे पति खः। अन व आनापान सतिले झीसं मेगु छुं नं मस्वःनि, खालि आश्वास प्रश्वास जक स्वयाः चित्त समाधिगत याःगु। उलि जक जू मखु ला? उके दुने नं छुं नं स्वः मवःनि। न उके दुने चित्तानुपस्सना याः वः, न उके दुने धम्मानुपस्सना याः वः, न उके उत्पत्ति व्यय स्वः वः, न समुदय स्वः वः, न अन व्यय स्वः वः, छुं नं स्वः मवःनि। स्वः वं छु ले? स्वः वं ला लिपा गन स्वः वं ले धकाः धायेबलय् अनेत ब्लक यानाः आनापान सतित ब्लक यात, ब्लक यानाः अले लिपा अन वेदनानुपस्सनाले अलग वन का। संवेदनायात स्वः वने दियो, अन वेदनानुपस्सना। अन वेदनानुपस्सनाले याः वन। गुलिसिया चित्तानुपस्सना याः, गुलि गुलि धम्मानुपस्सना याः वने, गुलि थःथःगु याः वने। आः थ्व जिं कनाच्वना अथे मखु नि, आनापान सति नाप जोडे जुयाः, वेदनानु, चित्तानु, धम्मानु, बोज्झंग, अनं लिपा थ्व तक नं कनाच्वना, आनापान सति नाप जोडे जुयाच्वंगु पति। मेगु मेगु खँ हे मरु थन। गनं गनं उत्पन्न जुइगु संवेदना खँ हे मखु थ्व। बुझे जुल ला? सम्बन्धित थुल? का, मेगु मेगु न्यने माःसा न्यना बिज्यासां ज्यू, थौं जिं पति। भन्ते जुल। एकदम आः आनापानया मेगु रूपं थ्यंवइच्वन भन्ते। ओके, यक्व यक्व साधुवाद भन्ते, साधु, साधु।